ए उषा, देख ये गोसे ना सुक्के हो रहे हैं, इन्नै ठा ठा कै ना खोरपे को जचा दे तू, और उठ ले जांगे आड़े को। फिर इन्नै दो तीन दिन और नहीं रहने देंदी? करड़े हो रहे हैं, अर वो और भी तो गोबर पाथणा है, पथवार में तो ठाणे तो पड़ेंगे। ये तो आले हैं, या ठीक कहवै है, इनकी बिलवा ला दो। माए, नू कहूं थी, ये गोसे सूख रहे हैं, इनका तो बिटोड़ा टिकवा दे इतने। ये बिटोड़ा भी धरांगे, फेर माड़े इन्नै सूख तो जाण दे, मन्नै भी दिखा बिटोड़ा धरणा है। आए माँ, हम लागे ना रहे थे आड़े, तू घर नै रह जांदी, के करण आई बता? करण के आऊं थी, थामनै कितनी हाण होगी। अर वा पाणी आली पीपी कोनी पाई घरां, मैं आड़े पाणी आली पीपी देखण आई हूँ, अर ठा के थामनै या आड़े धर राखी है। माँ, आड़े फिर पाणी चाहिए था, ज्यां तै ल्याए थे। आड़े पाणी चाहिए था, फिर ठा के घरां तो ले जे, आड़े धर दे, घणा तो घरां चाहिए है पाणी। कौन है याद रही? अरे बात ध्यान ले आवां रे माँ मैं। इसनै तो खोल जा मारा सन, इसका के करेगी गेली? रांड नै सारे टोया, देख ले आड़े खड़ी सै। क्यों करूं? सारे टोह ली, कड़े कोन पाई, आड़े के करे तू? क्यों, मैं खू री हूँ, सारे टोह ली, का घर अर का घेर है, मैं पड़ोसियां कै जाया करूँ हूँ? अरे पड़ोसियां कै तो कोन जा, तन्नै न्यू बेरा मैं पाणी लेण जा था, या पीपी उड़े भी टोह आया और तू आड़े ली बैठी सै। तो इतना तकाजा क्यों उठा रहा है? बाबू, तेरे पा मोटरसाइकिल चालै है, क्यां पै ल्यावैगा पीपी धर के? तेरे बेटे ल्यावेंगे आप। अब बेटे इसे काम के, और तो मन्नै के जरूरत थी, कोन ल्याऊंगा टेम पे पाणी। के बात है, सारे काम करण तो लाग रहे हैं, आज कोनी टेम लाग गया होगा, आज ये क्यूकर ताता तावळा हो रहा है? तू मेरा मतलब कोन समझी, काम खातर कोन नाटूं मैं, वो छोटणिया नै देख ले तू, उल्टे कबाड़े करे वो सारे। ईब के कर दिया उसने? और के सिर में खड्डे करेगा, तन्नै न्यू बेरा है, जोगिंदर और गेली मेरी आंख तै आंख कोन मिले, और वो उनका छोरियां नौकरी लगवांदा हांडै सै। कोई बात ना बाबू, अपना अपने का काम आया करे, सारी हाण बैर ना खटाया करें। ये अपने कोई नहीं हुआ, सुन गया? उन तै तो परले बगड़ आले आच्छे, ये तो दोहरे दुश्मन होए बैठे हैं। माँ, किमे दुश्मन कोनी, थारा सोचण का फर्क हो रहा है बस। ये तू तो काल आई है, तन्नै के बेरा, म्हारा सारा हक खाए बैठे हैं, दुश्मन क्यां तै कोनी। अरे घणी चपर चपर ना करे, या पीपी ले जा घरां नै। खड़ी होगी लाइन में आड़े काम। तू मन्नै एक बात बता, रांड तेरे सारी चीज समझ में आवै ना, या औलाद डाटी कोन जा किधर तक? डाटण नै मन्नै इतनी ढीले भी कोन छोड़ राखे, कोई बात कोनी, मैं पूछूंगी। अच्छा, पूछेगी, कद पूछेगी? नू सोच, इस बहू का जबान क्यूकर लिकड़ी मुंह में तै इतनी? बाबू, सारे दिन एक से ना होया करें, अर उनकी करणी उनकै आगै, थाम क्यों भुंडे हो अपनी जबान तै कह कै नै? ले, इब ये शिक्षा देंगे हमने, के करना सै। तो ये जिक्र आज सुण्या है, हैं भाई, नौकरी लुआवै है, कोई बात कोनी, मैं लाऊंगी उसकी क्लास, उसकी क्या हिम्मत है, अपना पूछ्या बिना उनका आण जाण कर उननै नौकरी लुआवै। बेरा तन्नै सारा सै, दो चंदे ऊपर का है तू, फालतू ना बोलै। सुन ले, स्यात घड़ी उनकी बैठक में बैठ जांदा, मैं नी सोचती कि मेरी बात, होक्का पाणी पिया, मन्नै कोनी बेरा इनके काम भी करवावैगा। अरे रांड, तेरी देवड़ी तो लायद सै या। एक तो बोलणा नहीं आया इसनै, 60 साल का गया, रैंड, रैंड, रैंड। माँ, डट जा ना, देखिए पड़ोसी क्यूकर सुणन लाग रहे हैं। बेरा ना, नू सोचें जाणू अपने घर में लड़ाई हो रही है, थाम भी आराम तै बात ना कर सकते। सब कहो हैं, ये घर आली बात सब कहो, अपने किमे नई कोनी होंदी। अरे ये गोसे उथ ल्या, आजा। उथ लकाऊं। आड़े ना बैठी रहिए, तौली आइए। आड़े क्यों बैठी रहूंगी? अर डांगरां की स्यानी भी तो करके जाऊंगी दोपहर आली। ले भाई, धूमन भी जमा आँख फोड़ दी। वो तो गई आगे, वो कबन जोगी। अरे प्रदीप, आइए बेटा एक बार। होक्का ले आइए रे। होक्का ठा ल्या, इब हंग्या जो आग बनाई है। तो बाबू पहला ही बोल मार, तेरे डबल चक्कर कटवाण ला रहा। अरे इब के तेरे गोड्डे टूट गए इतनी वार में? बहुत आजकल के बालक तो भाई इतनी हरकत मारने लग गया, भी शर्म आवे। ले, एक बात बताऊं के, ये गोसे भी कोन सूखण लाग रे, तीन चार गोसे पड़े कुण में, इसमें तो आधा गोसा हूँ गला बाबू, पूरा दिन में एक बार पी लिया करे। अच्छा, तू बता के मन्ने क्या करना है? ओहो बाबू, किसी बात करण ला रहा है, 10 रुपया का एक गोसा हो रहा है, अर 5 रुपया तमाखू, 15 बड़ा है एक बार में ही। ला बाबू, मन्ने पकड़ा चिलम। अरे मैं तो अपना आप पे भर लूंगा, इसे पूरे पाड़ेगा तू, तन्ने पकड़ा चिलम। मेरी बात सुनो, बुढ़ापा आ गया और हाथ कामी जा हैं, आधी आग की तो उरे राख बना दे तू। अरे तेरे भरे होड़ में मन्ने कोई ना स्वाद आवे। स्वाद ना खा ली दुनिया भाई। वा बहू तो भर दिया दी 17 होक्का, तन्ने कदे भरया सही ना, बता क्यूकर टेकेगा तू? तो बाबू फिर उसने भी तो जाणा पड़ेगा बाहर भीतर है, और कौन आण जाण आला, आण ला रही वा भी। ठीक सै भाई, आ जाएगी तो, मन्ने क्या नहीं कहनी है तेरे ताई। बाबू, एक काम कर लेना है, इतना वा इस घर में आवे ना है, उस तै पहला तू अपना कढ़ाइया चढ़ा ले, मालपूड़े तार लेंगे। बाबू तने ब्यूरो हलवाई ला लिया, अर ओ जोगिंदर कित गया? वो तो सवेरे का लिकड़ रहा है, रेस रास मारण खातर गया था। रेस मारण खातर? मेरा रुस्ती बुला ले एक बार। न्यू कहूं था, करड़ी जीम आ री थी बाबू, चला ल्यां काम है, मीठा मैं चेक कर ल्यूंगा, चून तू घोल दिए। अरे बेटा, मन्ने कोई ना सूत में आवे। करड़ा काम है। कर ले जो कुछ करना, कवा बढ़िया का बना देगी। इसी इसी औलाद हो रही है, बता। बाबू ताई न्यू बोला, बाबू मालपूड़े तार ले, शर्म नहीं आंदी। आ लिए आप? हाँ। कद बर आए? 10-15 मिनट होगी। क्या था, क्या हो गया? कुछ ना, वो तो के था, रोटी पाणी खा ली? तो बावली हो रही है के? इब्बे रोटी खा के कित जांगा मैं, फिर रात ने भूख लागेगी। के बात, आज काम कम ए था के? आज बखत छुट्टी होगी। अरे काम कुम तो जो है वो तन्ने बेरा ही है, फिर आज आसंग सी कोन थी। वो मैं न्यू कहूं थी, घेर में जा रही थी मैं, और माँ बाबू भी उड़े थे। हैं। आप समझा कोन सकते के सुमित ने? क्यों? क्योंकि वो उसने नौकरी लगवांदा होगा काका लीला आले छोरे ने। बाबू इसे बात पर चंघर रहा था। कसूती लड़ाई माच रही थी। मतलब ओड़ा घेर में जुलूस काढ दिया के? न्यू के मान नहीं, कहे तो उल्टे पड़े हैं दोनों जने। चाले हो गए। थोड़ा बहुत तो उन्हां न्यू भी देखना चाहिए भाई, ये बात घरां बैठ के करण की है, थोड़ा घेर में पड़ोसियां ने सुनाण की है। किलकी मार मार बात करें थे ऊं भी। फिर तू कह देंदी, बोल सकै थी बीच में। हाँ, मेरी तो घणी माने है ना, जो मैं कह देती, समझाऊं थी मैं, ये बैर सारी उम्र ना चाल्या करें। जब माँ बाबू राजी हैं, तो अपणा आले के बीच में पड़ना जरूरी है। और फिर गलत बात तो सुमित की भी है, वो माँ बाबू तो बिना पूछे ये काम कराए क्यों? उसने के दिखदी कोनी? समझा दियो उसने भी। ये आपां तो अपने ही आले ने कह सकां, दूसरे ने तो किसने कहवां? दूसरे ने कह के देख लियो, लठ मारेगा सिर में। इसे काम करने ही क्यों थे फिर? वो मेरा तो समझ में ही नहीं आंदा यार। समझ में तो आए कोन रहा, सारे अपनी न्यारी न्यारी चाल चाल रहे हैं। तो ये बिना बात के रोले हैं घर में। रोले रोले कोन्या, ये खामखाई की दूसरे के घर की लड़ाई अपने घर में बाड़न लाग रहे हैं, उनका तो किमें जाना कोन्या। ये इतनी समझदारी की बात, मेरा ही मेरा आगे कर जाना है के? तू भी समझा सके सुमित ने या बात तो। हाय, मेरी कही माने तो मैं सारे घर कुणबे ने नहीं समझा द्यूं, कोई सा ना मानदा, इसे छोटे हो रहे हैं, इसे बड्डे। ठीक से तो न्यू कर, पहला तो मन्ने एक गोली दे दे बुखार की, आज मुझे भड़कवा सी हो रही है। क्यों हो गया? बेरा ना, गात सा दुखा है। फिर डॉक्टर के दिखा आंदा एक बार। हाँ, ये डॉक्टर 300-400 का वो चुगड़ा चाहे देगा। आजा नीचे, मैं गर्म पानी करूँ तन्ने। चल। बाबू, इसा तो मन्ने माणस भी कोन मारया, तन्ने सारे घर के इकट्ठे कर लिए। माणस मारण की भी कसर रह रही इसके, दुश्मनां लगवाओ तू। सुमित, माँ बाबू हैं ये, गलत कोन कहण लाग रहे, किमे सोच के कहंदे होंगे। फिर भाई, लड़ाई है ना काका गैल है, जोगिंदर और गैल कोनी अपनी। खून तो वही है। ये बात इसका समझ में कोनी आवे। और जब सारे नाटे हैं, तो तन्ने के जरूरी है जफ्फा भरना? फिर मन्ने के रुपये दे दिए, कंपनी में लगवाया होगा। अरे, इसे भले हो ना, तो हमें आण जाण रख दे। कोई नहीं वो बर्तन जोगे। तेरे क्या समझ में कोनी आंदी सुमित? माँ, ताम किसी बोली बात करण लाग रहे हो। मन्ने रुपये दिए हो घर तै, फिर तो ताम न्यू कह दे भाई, तू रुपये दे के लगवावे उसने। देख ले, माँ बाप तो अच्छे हुआ लागें सैं इसने। तो भाई, तू इसे काम क्यों करा जिसतै अपने घर में लड़ाई हो? भाई, मन्ने तो इसा काम करया कोनी कि घर में लड़ाई हो है। ताम तो वो बात का पतंगड़ बना रहे हो। तन्ने अच्छी ढाला बेरा कि अपनी आंख में आंख ना मिलदी उन गेल्या, और फिर भी तू ये काम करण लाग रहा है। अच्छी बात ना है इसमें, कुणबा तै ऊपर का होणा। आपां दोनों इस घर में ब्याही आ रही सां, जब मैं कोन बोलती, तन्ने जरूरी है के बोलना? जब बड्डे स्याणे बात करण लाग रहे हैं, तू भी चुप रह ले। हाँ, यो ही बाकी रह रहा था। मेरी बात सुन ले छोरा, पहले तो अन बींदणियां ने काबू कर ल्यो। चाहे ये फैसले लेंगी ना घर के, फिर हम ही यो क्यूं तुर्रा बांधी बैठे सां, इनका सिर का बांध दो यो। ए बाबू, या तो किमे बोलती ए कोनी, वा मेरी भाभी लाग रही है फालतू बोलण। अच्छा, वा बोलो चाहे या बोलो, कुणसा का मुंह में जबान कोन थी, जब ताई म्हारी चाल्या करदी, या थारी स्थिति हो रही सै। फिर ये आड़े के लेण ने खड़ी है, कौन बुला के ले आया इनने, हैं? अर मेरी बात सुन ले ध्यान तै, जब म्हारा सै अर म्हारा होके रहना चाहवै ना, तो उनका कोई काम नहीं करवा देगा तू। ठीक सै बाबू, तामने लेणी तो उल्टी है। ठीक सै, ठीक सै। उनका आना जाना बंद है, उनका खड़्या नहीं दिख जाएगा मन्ने तू। देख ले, साला ताड़ सा कितना लंबा बध गया, चौकठां गड़ता चल रहा है, फिर अक्कल कोनी इतनी भी। इतना ऊंचा बोल के जो तेरा बीपी क्यों बढ़ाण लाग रहा है बाबू? मेरा बीपी तो उसे दिन बध गया था, थारा बरगी औलाद जाम गी थी। तू मन्ने क्यों लपेटा उसका गल्ला है? मेरी बात सुन, खोट एक करेगा ना, उलाहने दोनों ने मिलेंगे। मतलब एक आदमी का एक हाथ कट जा तो दूसरा भी कटवा ले? हाँ, हाथ कटण ने जगह सै थारे। सारे दोनों एक से सैं। एक से कोनी, घणा फर्क सै। यो तो अपणा कहे में है अर वो चल रह्या बाहर। टिक जा तू, जब पहली नहीं कहूंगा ना, तड़कै उस आळे काम यो भी करेगा। ओहो, उसने तो पहली कहा ए कोन था के जो ई बाहर काम करण लाग रह्या? वो तो साला घुन्ना सै, सुण कै इस कान में अर इसमें कै काढ दे सै, मानता तो कोन मेरी। भौंकण दे रे, कर ले काम, हमने कहणा था वो कह दिया। अर ध्यान रख्या करो बेटा, दुश्मनां के लगण आण जाण ठीक कोई नी। तो माँ, मैं किसके गैल उठूं बैठूं हूँ? तू तो ठीक सै। या बात तू इसने समझाओ, उस टिंगर ने कोन कह तू। कहंदी ए कोनी के, हैं? तेरे धोरै कितना तो बिस्ट्या है, नीचे नै नाड़ करके टिप गया। वा तो उसकी कदे की आदत सै, साला नीची नाड़ करके लिकड़ जा सै, कोई काम की बात हो जित तो। अर तू भी कोनी काम की, स्याणी ना बणै, मेरा गल पोसे तारै सै। जोगिंदर, अरे क्यों खसण लाग रह्या तू? पाणी कोन लाणा? अरे फिर पाणी तो लाणा है, पहले पिछले किल्ले भर आओ। नून आळे भर गए, ये थोड़े थोड़े रह रहे, नाली के लागदे तो आळे, ये नहर का ओसरा है, उसमें भर देंगे, यो तो ट्यूबवैल का भरया है। नहर का तो वार दे दिया मन्नै उधर। अरे दे क्या दिया, 2 किल्ले निकोरे पड़े हैं ये। भाई बढ़िया टाइम पर काम आ जाओ, इसमें तो ट्यूबवैल का भी दे दिया काम। ले बाबू, ट्यूबवैल का नहर का एक पाणी है। ना, नहर की तो रीस कोनी होवे। तो बाबू एक बात, ईब लगा ल्यो, चाहे फिर बाड़ी बो लियो, एक ए काम बणेगा, पाछा तो अपन थ्याणा कोनी इतना। बेटा, तू भी गोदी आळे नै छोड़ दे, पेट आळे की आस कर रह्या है। बाड़ी आगे बुए गिर क्यों, यही बू रहता जी। बाबू, 10 दिन में गाभा आ जाएंगी ये, अर एक ए पाणी लागेगा, अर ट्यूबवैल आळे में किम्मे दिक्कत कोनी बणे, अर जे नहर आळा ईब ला लोगे, तो ये 6 महीने खाली पड़े रहेंगे, दुबड़ी भी कोनी जामेगी। यो राम भी रोज तण्या रहण लग रहा, यो ही बरसेगा। अरे घणा मौसम विभाग आळा ना बणे तू, तू अपणा काम देख लिया कर ना भाई, ये खेती में तो मैं कर ल्यूंगा, तू अपणा नौकरी नाकरी पकड़ ले। अरे पकड़ ल्यूंगा नौकरी, फिर मैंने सोचा जोटा मरवा दूं, थारा काम बंडवाऊं मैं, के बता। करड़ा काम हो रहा, कल ती तो रामे बरसण ला रहा था उसमें, आली पड़ी है जमा। यो किसका नास गया सै? आप ही तो 3 दिन पहले पाणी लगाया था गेहूं में। यो और किसका नास जावै था? दुश्मन तो रहे हैं, वह लावे ट्यूबवैल का पाणी और उनने तोड़या है यो, और तोड़या जाण कब रहा है? यो जहर गेरण नै परला ए किल्ला पाया के, चाल इन्हें पूछांगे आज। आ जाणे नै, देखांगे। अच्छा। ला ले, ला ले, बंधा ला ले तू। दवाई ने काम तो कर दिया बाबू, बहुत पता लग गया। हाँ, बढ़िया थी भाई किते। अरे दवाई तो काम कर दिया, तू शाम की पिंडी लाग रहा, यो म्हारला खेत की क्यों इस्ती सी करी है? अरे क्या कर दिया तेरा खेत में? और क्या करोगे? हैं? कब्जा कर ल्यो, जे थारा सबर आ जा, बांध के तू राज इन बाळकां नै कह नहीं सकता। माड़ी थोड़ी बोल ले, इतनी ठाडू ना बोल ले। अच्छा, म्हारी गेहूं का नाश कर दिया, खराब होण लाग रही, और ऐसा भी हम ही बोल रहे हैं। अरे क्या में खराब कर दिया हमने? किते तू नाका तो दिखा दे। इतना वो से बोला, वो तो चल लेंगे, वो कुकर बंद करा एक एक। बंद करने पड़ेंगे भाई, यो जहर म्हारी कणक का नाश करे है, थारे लम ला ल्यो। ताई, ये नीचे किल्ले तो हमने खुदवाए हैं, हमने कोनी खोदे। इब हम तो म्हारा खेत में पाणी लाण ला रहे हैं, थारा खेत में नाका कोन काट्या। यो मेरा ताऊ खड़्या धोरै, 20 बर नू कह लिया, जेसीबी बुला के बर्रा बंधवा ले ना, इस डोल के ऊपर स्प्रे और मार दे है। ताऊ करवा ले, तामे किमे ना करियो, क्यों फायदा होता रहा? मेरी बात सुणे, ये अच्छे आदमी ना अच्छी बात करेंगे, जिसका चालदा के ऊपर का धरती दिखा ना, वो वही खतरनाक हो है। और ये इसे इसे और जाम दियो। रामू, संभाल के बात करे, क्या हो गया? तेरे तै छोटा हूँ, इतना छोटा भी ना हूँ। कोई बात ना काका, आपने भी समझणी चाहिए। अर बाबू रोले नहीं करया करें, हम भाई पड़ोसी तमाशे देखें। ताई, तै भी समझदार है, पाणी तै पतला क्या हुआ है, तू पाणी पीछे जूत बजाण लाग रही है। देख ले, सदा का ए नकली सै यो। यो न्यू सोचा सै, इस बडणा की कुई सी पैड़ मुके और मेरा रह जा सारा सौदा। मेरी बात सुन ले ताऊ, यो खड़्या मेरा बाबू धोरै है, जिद मेरा बाबू नाट्या था, नहीं तो उसे टाइम जूत बाज लेंदा। इस फैक्ट्री का पाणी तेरी जमीन में कहा था, हमारी जमीन में सारी बाड़ी गया था हो रही है। मेरी बात सुन ले रे, चौड़ा माथा रे, तेरा ताऊ कोन बरस्या था, राम बरस्या था, तू अड़ा लेंदा हाथ राम का आगे, पाणी तो निमाण में आवेगा। तन्ने बेरा कोनी के, टेढ़ा तू देखा सही हो, बांगा आदमी बांगी बात करेगा। बाबू किलकी ना मारया करें, डट जाओ, थामे रुक जाओ। फिर इन गेहूं में ट्यूब लगाए पाणी टूट्या है, हमने कोनी मुत्या, कदे घणी स्याणी बणदी हो ना, उस पाणी ने तू भी रोक सके थी, जैसे ना हम रोक सकां तो। अरे बाबू चाल ना, क्यों माथा मारण ला रहे इनका गल्ला है। ओ भाई, ये कसी नून धर दे। कोई बात कोनी, माथा का तो जिद बेरा पटेगा, जब की पाणी टूट गया ना, तो हमें मुत्या सा कोन, थारी सारी सलवार देख लूंगा मैं। ओ भाई, अपनी इस चीज नाल पक्की करवा ले, परली ढान है, म्हारे ताईं लाणा देने की कोई जरूरत नहीं। सीर की है, करवा ले, असा देण ने तैयार सां। भाई मैं कोन बना, पीछे लग दे आधे तू। अरे फिर तू अपनी कोनी होंदा भाई, हमन करवाने की जरूरत है कोनी, तेरे नुकसान हो, तू करवा ले, चल बाबू। लो बोल। अरे इसा बाप का इसे बेटे जाम दिए। अरे अपनी न्यारी खुदवा लो। यो पौवा सा कदे तक खत्म था। पौवा हाँ। अरे घणी बाबू की मेर ना ल्यो, घणे सुथरे काम कोन कर राखे, मरवा देगा तमने यो। बतिया से, हाँ। बतिया से सारे एक से हो रहे से। तू भी घणी अच्छी ना है, चली जा आड़े तै। फालतू ना बोले, आड़े नाक का मैं दबवा दूंगी काट के। मेरा हाथ में एक खून दिख रहा क्या? क्यों मरा मेरा हाथी चाल जा। अरे बड्डा की शर्म कर रहा हूँ। शर्म है तेरे, हैं? तू तो सदा का बेशरम था। आजा नहीं। हैं? तेरे झंडे बंध रहे हैं शर्म के तो। भूंडे गेल ना होया कर, आजा भूंडे। सुना, के बात है, आज उठी कोनी? थोड़ी आसंग सी कोनी थी, जाई तो कोनी उठी। के हो गया, किमे काम था के? बेरा नहीं, मैं तो आंदा है, वहाँ फेटी बाहर, मुझे उठी कोनी आज सवेरे की। आराम कोनी होया के? दवाई ले आया था मैं। ना, उन गोलियां तै कोनी आराम होया। अर मन्ने तो इसा लागे है, पेट में गांठ सी लागे है। फिर एक काम कर। उसमें दर्द उठ रहा घणा ही। तू काम कर, चल अस्पताल में चल पड़ांगे। अस्पताल में जाना जरूरी है के? एक खुराक और रह रही है, उसने लेकर देख लूं के बेरा आराम हो ही जावे। आराम होवे ना, इब ही हो ले रे। चल तू खड़ी हो ले, अस्पताल में चल पड़ांगे और सही ढाल टेस्ट करवा के है ना, फिर दवाई ले आवांगे। हो रहे हैं टेस्ट, मन्ने ना जाना किते भी। अच्छा, मेरी बात कोनी मानना के तू? मैं के कहण रहा हूँ तन्ने, सुनती कोनी। हाँ, तो बीमारी के तो है, बीमारी आवे अर चली जावेगी बस। ये मेडिकल में के बेरा के बता देंगे वो। धक्के तो डॉक्टर है ना, कोई बीमारी कोनी बतावे, जो होगी वही चीज बतावेंगे। डॉक्टर तो ना हमेशा एक की दो बताया करे, जो छोटी बीमारी होगी ना, उसने भी नू कहेंगे ना, घणी सीरियस है। और जब नू ना बोलेंगे, तो फिर उनका घर क्यूकर चालेगा, अपना सहारा चाल रहा है। अरे, तन्ने चिंता करने की कोई जरूरत कोनी, मौसी आला छोरा है ना, आपने किसी धोरै जाने की जरूरत कोनी, आप करवा देगा टेस्ट वो। माँ फिर वा किच किच करेगी, मन्ने कोन जाना। किमे कोन कहंदी, चल, इब तो वार हो रही है, इब तो कर ले आराम तू, तड़के सवेरे सवेरे चल पड़ांगे। मैं नू कहूँ थी, उस दवाई का भी टाइम ही हो रहा है, दे दे वा और के बेरा आराम ही हो जावे। जान तै पैंडा ही छूट जागा, याड़े काम चाल जागा, ना ओड़ा मेडिकल में के बेरा कै दिन ती धक्के खुआवेंगे वो। कोई किमे धक्के कोन खुआवे। रोटी खा ली तन्ने? खा रखी है। पहला रोटी खा ले, रोटी ले आऊँ मैं, फिर दवाई ले लिए। रोटी कोन खानी, वो गोली दे दे, मैं तो वो खा के ना थोड़ी देर आराम कर लूंगी। मैं जो कहूँ ना, वो कर लिया कर, ठीक है ना? रहण दो ना, मैं तमने कहण लाग रही, जरूरी के खर्चा करना, पहला थोड़े रुपये लाग रहे हैं। किमे खर्चा कोनी होंदा, टेस्ट करवा ले। के टेस्ट करवा ले, किमे कोनी आओगा, फिर नॉर्मल रिपोर्ट आओगी वा। नॉर्मल आ जाएगी ना, तो बढ़िया है। बैठ जाओ रे। लिखियो जी नाम। क्या नाम है? उषा नाम है जी। उषा। एज कितनी होगी? 28 साल है। कहाँ से? हाँ, से ही है जी। Mobile number? 72799 80003। ठीक। कितनी देर में नंबर आ जाएगा? 10 एक मिनट लगेगी। ठीक। कर ली ना तन्ने तेरे मन की पूरी, वो नहीं मानना ना। अरे टेस्ट करवाने जरूरी है, के बेरा के दिक्कत हो। देख लिए, रिपोर्टां में किमे कोनी आवे, जो घर में दवाई पड़ी है ना, वही दोबारा पकड़ावांगे ये। और उन तो देख लिए, किमे असर ना हो। ना होने दे, मेरी तसल्ली हो जाएगी। ये घणी ना बोला, ये आ जाएगा नंबर। हाँ जी, मिल लो डॉक्टर साहब। ठीक है। ले ले दवाई। चल। बेटा, क्यों तेरी जिंदगी खोण लाग रहा तू? तू ना काम पर जांदा, सारे रपिये ला दिए, न्यू काम थोड़ी नी चाल्या करे है। ना ठीक होंदी तो छोड़ दे उसका पैंडा। ठीक होण की तो माँ बीमारी ए कोन्या, कैंसर का किते इलाज होंदा देख्या है के? ए माँ, ब्याह के ल्या रखी मन्ने वा, वो कोनी आ रही इस घर में। भाई। मैं ही साथ नहीं दूंगा तो उसका कौन साथ देगा? अरे तेरे समझ में क्यों कोनी आण लाग री? हम ही के तेरे दुश्मन सां, तेरे भले की कहां सां। बाबू, तामी मेरे भले की कोन कहंदे, तामी थारा भला देखो। माँ बाबू भुंडी ना कहंदे, ये भी किमे अच्छी ए सोचे तेरा खातर। अरे बतेरे रुपये ला लिए, ठीक होणी होंदी ना तो हो जांदी। छोड़ क्यों ना आंदा इसने अपने घरां? अर बावले, तू कहवै ना तो मेरे काका की छोरी सै, कहवै तो बात चलाऊं, मन्नै बेरा है मेरी बात जमा भी ना मोड़ै। सही कहवै सै तेरी भाभी, किसे का पाछा मरया थोड़ी न जावै है, भतेरी दिखा ली, बढ़ा ली। म्हारी भी मान ले बेटा, तै बहुत दिखा ली, बहुत दुख पा लिया। हम ही तेरा भला ए चाहवां, जाम राख्या सै तू। बाबू, भला तो मैं भी चाहूँ उसका। तो हम कद कहवां तू उसका किमे बुरा कर, उसने भी तो दिखण लाग रहा है कि वा कदे ठीक ना होवे। या बात तो वा भी समझा सके तने। भाभी, तू न्यू कहण लाग रही उसने छोड़ दे। कल नै तू बीमार होगी तो मेरा भाई तन्नै छोड़ देगा के? तो बीमारी भी तो इसी है ना जिसका कोई इलाज कोन्या। अरे ठीक होण आली होवै नै तो आंटे कोन थी, तन्नै बेरा वा ठीक होणी ही कोनी। और जब बाई चांस मेरे भी या बीमारी होगी ना, मैं तो कह दूंगी तेरे भाई ने, ब्याह करवा ले दूसरा। न्यू किसे का पाछे जिंदगी थोड़ी ना खराब करी जा करे। ए मंजू, थूक दे, क्यों हो जा तेरा? तमने जो करना है ना, वो कर लो, और जो मन्ने करना है, मैं वो करूंगा मैं। इसका मतलब तेरा म्हारी बात समझ में कोई नहीं आंदी, कोई नहीं मानता तू। कोन्या आवा माँ इसका समझ में, इब रह रही है थोड़ी कसर सी। छोरे न्यू कोन बेरा, इब के देख्या हन, सारी उम्र पड़ी सै, इतनी लंबी जिंदगी न्यू थोड़ी टूटेगी इसकी। और भरोसा के हम उसका, जब इतने दिन हो लिया हमने दिखांदे बुलांदे ना, इतने डॉक्टरां का ला लिए, इब आगे वा ठीक होवे ना होवे, अरे इब तो घर का धोना धूण लाग रहा है। सब किमे तो लगा दिया, इसका धोरे के थोड़े पीसे थे। इब बेच देगा। हाँ? इब बेचना चालू कर देगा। कदे और के करेगा? रोहतक, कदे दिल्ली, कदे हांसी, कदे हिसार, इन्ना कोई नहीं डॉक्टर छोड़्या। अरे पीसे लगाण का मजा भी तो जिद हो सै, आगे तो डॉक्टर हाँ पर डॉक्टर बाबू, भी हाथ खड़े करगे। चाय बना के ले आऊं के थारा खातर, क्यों भौंकण लाग रहा, कोनी समझ में उसके? कर ले। बना लिया ठीक से। ओड़ा कढ़ाइया मांज मांज के छिक लिया, रांड भी लगाई ए कोनी है। करड़ा काम है क्या भाई? मैं बनाऊंगा आज इसकी फिल्म। कितने हाथ चला ले चाहे, 230 व्यू आओगे, इस तै ज्यादा कोनी आवे। आपने के बेरा, आप इंस्टाग्राम के मैनेजर होगे? तेरा इसी मारूंगा कोनी मैं, मैनेजर तेरा चीफ गेस्ट रह जाएगा। मैं तन्ने न्यू बता रहा, गोबर गाबर भी कोनी गेरा तन्ने तो। करण के आई थी तू? तो गेरूंगी, एक वीडियो बनाण लाग गई थी। वीडियो बनाण ने कित भेजेगी तू? रांड कर ले काम है। मैं तेरे ती प्यार ते समझाण लाग रहा हूँ, इस झुंड ने बसा ले, ना उजाड़े। तो प्यार ते बोल ले, कुद्दण तो नू लाग रहा जणू किसे ने लेके भाजगी मैं। भाजण में किम्मे कसर कोन रह रही है, बस हेलो का मैसेज आण की रह रही है, वो गदड़ नहीं कोई इनको भेजे देगा, और तू फिर लांडा ला जाएगी। क्यों, थारा तो खानदान भी तो वरदान प्राप्त है, तेरी बुआ बुढ़ापे में नहीं भाजी तीनां छोड़ के। तो तू भी है ना, हेलो करके लाया है मन्ने ब्याह के, याद राख, भूले ना या चीज। अरे जै तो डरण लाग रहा हूँ मैं, तन्ने हेलो में ले आया सूं, तो अगला हाय में ले जाएगा तन्ने। या बात तो ना भूले जाओ कि मैं किसे के लिए ब्याह करवा लूंगी। थमने ना ये ब्याह का, प्यार का सारे भूत उतार दिए मेरे सिर पे तै। भूत तो उस दिन उतरेगा, उस दिन वो कूण आला लठ जागेगा। तन्ने बेरा है, खानदानी लठ सै, इतने भूंडे बांगड़ पड़ेंगे, लंबी बन जाएगी। और तो लाकड़ी ठा ले, वो कढ़ाई आई बाट देखे। जाओ आप, मैं आपे कर लूंगी। तेरा गेल गेल जाऊंगा, पहला वो डंडे ठा। सारा ये काम कर लूंगी, मेरे ही जिम्मे आ रहा है इस घर का काम। चल कर रही हूँ मैं। ना करे क्या ना है? जूत गुरु बिना की बात बना है? जो गोबर भी गेरना था, रांड ने किम्मे कोन करया भाई। ले फिर रोटी तो मैं बना दूंगी। ना बनाण लाग रही मैं, तेरी आसंग ना है। के बात होगी? लोट जा तू, याड़े क्यों आई रसोई में? मुझे कुछ बात करनी है तेरे ते। हाँ कर, के हो गया? जो थम बात करण लाग रहे थे, वो सारी सुन ली मैंने। और मैं तो नुए कहूँ हूँ, करवा दे तेरे देवर का ब्याह। हाँ, अच्छी बात है। मैं तो सांझ तै पहले करवा दूँ, अगला माने जब है ना, उस पर तो तेरे नाम का भूत ही सा चढ़ रहा है। इब के बताऊँ, तू समझाया तो बात। मैं क्या समझाऊँ मंजू, जब थमने समझा लिया, थारी ए नहीं मान्या, तन्ने लागे हो मेरी मान जागा? मेरी तो कदे भी कोनी मानना। मान जागा, जब मनु आवे ते। इब तन्ने भी बेरा है अच्छी ढाला कि तेरी बीमारी का इलाज कोन्या, तो चली क्यों ना जाती आड़े तै? तेरे जाए पाछे आपे ही सारे रास्ते बंद हो जाएंगे, फिर तो ब्याह करना ही पड़ेगा उसने। बेबे, मैं कित चली जाऊं? अर जब मैं अपने मुंह तै नू कहण लाग रही, अक उसका दोबारा घर बसवा दो। तेरे कहे ना कहे तो के फर्क पड़े है, कोन्या मानता अगला। ठीक सै, मैं समझाऊंगी, मानेगा क्यों कोनी? हाँ, फिर समझा दे ना, म्हारी समझाई तो समझा कोन्या। इब तेरे धोरे इसी पढ़ाई हो तो बेबे देख, मन्ने बेरा नहीं, अर लुगाई तो इसी पढ़ाई पढ़ा दे जो किसे ने ना पढ़ानी आवे। मना ले उसने, किमे ना धरया है। क्यों अपने उसमें उसकी भी जिंदगी बर्बाद करण लाग रही है तू? ना ना, उसकी जिंदगी खराब कोन करूँ मैं। मैं बनाऊँ के रोटी? ना, रोटी तो मैं बना लूंगी, तू उसने संभाल ले। सुन मेरी बात, कह दिए, अच्छी ढाला समझा दिए, तेरे बाद कोई ना है इस घर में उसका, कोई किसे के भाई भाभी नहीं, कोई किसे का माँ बाप नहीं। इस बात की या हकीकत तन्ने भी बेरा है कि तेरी जिंदगी कुछ दिना की सै। मैं तो अपने मुंह तै भी के कहूँ और। समझाणी हाथ थी, बाकी भी इसकी सलाह के करेगी। हाँ बता, क्यां तै बुलाया हूँ मैं? तू कोनी चाहता कि मैं ठीक हूँ? क्यां तै है? मन्ने इसा के कहा है कि तू ठीक ना हो? या ही तो बात है, तू किमे कहंदा ए तो कोनी, भीतरे भीतर घुटण लाग रहा, मैं समझदी कोनी। अरे देख, एक तो तेरा इलाज करवाण लाग रहा हूँ, फिर भी मन्ने कहवै तू। मन्ने इलाज की कोन जरूरत है। क्यां तै कोनी? मन्ने जरूरत है, तन्ने जरूरत, तन्ने बेसन ना हो। इस बात का तन्ने भी बेरा है अर मन्ने भी बेरा है, अक बीमारी के है मेरे। तेरे चाहे किमे बीमारी हो, मैं ठीक करवा के रहूंगा तन्ने। देख, अगर तू चाहवै है ना मैं खुश रहूं, तो तन्ने मेरी एक बात माननी पड़ेगी। के बात माननी पड़ेगी? पहला वादा कर। वादा करण की होगी ना बात, तो मैं वादा दे भी दूंगा। पहला बात बता मन्ने, बात के है? ना, नू ना बताऊं, पहला वादा कर, जो भी मैं कहूंगी ना। मैं झूठा वादा नहीं कर सकता, पहला बात बता। दूसरा ब्याह करवा ले। तू पागल हो रही है के? तन्ने खुद ए कही थी, अगर जे बात मानण की होगी ना, तो मानी जावेगी। तो या बात मानण की है, और तन्ने माननी पड़ेगी। या बात मानण की कोनी। और आज तो तन्ने या बात कह दी है, दोबारा या बात मन्ने कह ना दिए। अगर जे तन्ने बात ना मानी ना, तो भगवान तो बेरा कोनी कद बुलावेगा, उससे पहले मैं ही पहुंच जाऊंगी। देख, ये बात है ना, दोबारा मुंह पर भी ना लेइए। तू ठीक होगी और आप दोनों ना खुशी खुशी इस घर में रहांगे। अरे प्रदीप, खांसी और होगी बा मेरा बेटा की। आ जा न बेटा एक बार। के हो गया बाबू? अरे एक बार उड़ै खेत में गेड़ा मार आंदा। खेत में के बाबू, डांगर बड़ रहे हैं, ठीक ठाक खड़ी फसल तो। अरे डांगर भी बड़ जां, रोज जान कटिया तार रख्या सारा। फिर ओड़ै छान घाल ल्यूं, थोड़े रह जाऊंगा 24 घंटे। अरे एक बार बहू नै कह दे बेटा, चाह बना देगी। कहूँ बाबू, सुणै के? बाबू खातर एक चाह कप बना दे। आप भी पियोगे के चाह? मैं तो कोन पींदा। कल्ला बाबू खातर बनानी है? हाँ। अच्छा, बना दो। फिर उड़ै ठाली जाके के करूंगा बाबू? हजार एक रुपये दे दे, तीन कट्टे खाद के ठा ले जाऊंगा, गेर आऊंगा। अरे उसका नाम ले दिए तू प्रदीप का। के नाम ले दिए? अरे दुकानदार कै मेरी चालै भतेरी, न्यू काका नै कही है, बनो तीन कट्टे दे दे। वो सीधे 1000 लिख देगा, 900 रुपया के आओगे, 100 रुपया क्यों नुकसान करवाने ला रहे हो? हाँ भाई। भाई, बहुत जरूरी काम आया हूँ, नाटियो ना। अरे 1 घंटा हो गया मन्ने तो पूछदे नै, काम भी तो बता किमे, पहला ए नाटा नूटी पे चाल रहा है। काका, 10 लाख रुपये चाहिए मन्ने। कै लाख? 10 लाख रुपये। रे थारा नाश जावै, 10 लाख। 10 लाख रुपये? 10 लाख? के करा 10 लाख का? जुआ सट्टा खेलदा होगा किमे। फिर मेरे ती क्यों कहने लग रही है? मैं के ठेकेदार सूं इनका खिलाण आल्या का? के बेरा कड़ै याता करवाओगा, म्हारै तो और कोनी मैं रपिये रपिये। भाई, जुआ सट्टा कोनी खेलता, तमने बेरा ही है, बालक बीमार है, डॉक्टर ने ना 10 लाख रुपये मांगे, ऑपरेशन करवाना है उसका। भाई, 10 लाख की जरूरत है तो अपना किल्ला बेच दे। पापा, वो भी बेच दूं, पर घर के बेचण कोन देंदे। तेरी म्हारा नाम का बेचते हैं भाई? तू तो इस तरीके तै मुंह ठा के ना। जब घर के नहीं साधते तो उरै साधो, आड़ै कौन साधेगा? 10-10 लाख रुपये तो वही करांगे तेरा काम भाई। भाई, तू भी तो नौकरी लगवा रख्या है, 70-80 हजार रुपये तो तन्ने भी मिले हैं। तो फिर मिला तो काका, फिर ये तेरे 10 लाख रुपये पाड़न खातर लुआ था के? अरे बा, कौन सा श्यान में लुआ था, रुपये दिए थे। रुपये किसने ले लिए काका? किसी बात करण लाग रहा तू? ओ भाई, मेरी बात सुन ले, जो बात पाछन जा ली, बात जा ली। मेरा बाबू की तो आदत सै खराब है। अपना घर तक काम चला, लांबा ठाडा सै, तेरा हक सै जमीन पे, तेरा बाबू का, तेरा भाई का मार मुंह पे जचा के ने, अर गदड़ दे नीचे तू चार बेच ले, तेरे हमने के मतलब है? भाई। और हम तो एक हेल्प कर दांगे तेरी, किल्ला धर दांगे। पीसे दे देंगे तन्ने। घणी ठेकेदारनी ना बणा, अरे रोज जूत बाजेगा, रुपये भी देवांगे। रहण दे भाभी, देख्या कोनी तन्ने खेत में कुकर करके लाओ थे। ताम एक बारी रपिये दे दो, वा ठीक होगी ना, नौकरी लगते 2 महीने में रपिये दे दूंगा थारे मैं। तू बढ़िया भाई, वा कद ठीक होगी अर कद तू नौकरी लागेगा अर फिर म्हारे पीसे आओगे, इतना मेरा बाबू मर लेगा, फिर म्हारे पीसे किम्मे काम कोनी आओ भाई। भाई, आखिरी सहारा है ना, ताम ही हो, बड़ी उम्मीद तै आया हूँ थारे धोरे, अपना ही अपना का काम आया करे। भाई, बात तो इसी कह दूंगा, या बीमारी जड़ ते खत्म हो जाएगी, लेकिन भूंडी लागेगी तन्ने। लेकिन यो काम कर देगा ना, तो बढ़िया हो जाएगा। 10 लाख रुपये लाने की जरूरत कोनी। राजू को तो जाके 10 रुपये की डोरी लिया, लाके पलक मार उसका हाथ में पकड़ा दे, मर जाएगी वा कड़िया लाल खिलांदी नहीं, क्यों दुखी हो उसका गल्ला है? भाई, किसी बड़ी बात करना है। इसी बात ना करे बेटा। चुप हो जा बाबू तू तो। ना, आखिर में बालक म्हारे हैं। फिर दे दे 10 लाख रुपये। इसती दे दो, उसका माँ बाप के तो लक्षण कोनी। हाँ, यो 10 लाख इसती देगी, म्हारा कर्जा चढ़ा दिए तू। अरे कोन्या दिंदा, इसका माँ बाप के कोन्या इतने बढ़िया संस्कार अक हम इसती रुपये दे दिया। भाई, म्हारा जूत बाज जाएगा, तू दे दे। जा भाई, जा। एक बात तो हो बू, पाणी तेरे में ही मर रहा है, जिद्दे आओ हो मांगने खातर। अरे पाणी कोन्या मरदा यार, बालक तो अपने है, आखिर में पोता पोती जो म्हारे है। बालक तो सै बाबू, फिर 10-10 लाख के, 10-20 हजार की तो आदमी शायद भी दे। एक बात आऊं के, सारे तो लंबा है यो, अरे इसे वर्गी औलाद होगी, तड़का तेरे सर में डले मार मार भाज्या करेंगे, पोता पोती करना है यार। सोण लाग रही है, कर ले आराम, कोई बात नहीं। देख, ये अपने बने फिरे, पर कोई साथ नहीं देण लाग रहा मेरा। पर तू चिंता ना करे, तेरा कुछ कोनी होने दूंगा। चाहे मन्ने खुद ही बेचना पड़ी हो, तेरा इलाज मैं जरूर करवाऊंगा। इनकै भी अकल लागेगी कदे ना कदे। उषा, बोलती क्यां तै कोनी? उषा। उषा, देख, इन घर क्यां तो साथ छोड़ दिया था, तू भी साथ छोड़ गई के मेरा? बोल पड़े उषा। सुमित, ओए। अरे न्यू कुकर जमा ए बोला हो गया तू तो, हैं? बोल लिया कर किमे, हम तले टोवां, बता न्यू लुक लुक के बैठ जा है। नू करे काम चाल जाएगा भाई, जिंदगी है, जीनी तो पड़ेगी, ना तो किसी के गल्ला मरया जा। भाई भगवान ने उसके सांस इतने लिखे थे। अरे ना। कम तै कम न्यू तो देख लिए, तेरा कारण सारा घर दुखी है। बेटा, न्यू मेरे पर देख्या कोन जा, माड़ा खुश रहया कर, ठीक सै? ओ ली जा ली। तन्ने कोई समस्या है ना, तो हाँ। हमने बोल के तो बता दे कम तै कम, भाई हम भी उसका कोई समाधान ही काढ ल्यां। दाऊ राजी राजी रहेगा ना, सारे तो घर के राजी रहेंगे। और तू नू बता, तेरी की उम्र गई, और ब्याह देंगे हटकी। या तेरी भाभी कहण लाग रही रे। तो बोल के तो सुनावे किमे, बेरा तो कोनी मन में के ले बैठ्या यो। देख, तू जद ताईं उसने याद करेगा ना, वा दिमाग तै कदे भी कोनी लिकड़े। रोटी भी कोन्या खांदा टाइम पे। इब नू बता नू काम चाल जाएगा के? देख, सब किमे कम करना पड़ेगा। मेरी बात सुन, तू ब्याह करवा ले, तेरा जीवन साथी आओगा, उसके गैल दो बात करेगा, रहेगा, तो धीरे धीरे भूल पड़ जाएगी इन बातां पे तो। और? तन्ने कहूँ, हाँ। अरे बेटा, तेरा कुछ हो गया। सुमित। ले बता भाई, ये काम सै इसके। अरे न्यू बता, वा मर गई थी उसका गेली, अपना के मरिया जा सै भाई, जाना वाला तो गया। तो इब के करां? तो बाबू इब समझावा कौन इसने? अरे उस चीज ने जितनी याद करेगा ना, उतना ही घणा दुख होगा। भूलण की तो सोचा ही कोनी अगला। तो कहण तो लाग रहा था, और के यो अंग्रेजी में बोला था। हैं? आ जा। कै दिन हो गए, बावला जी तो रहण लाग रहा है। भाई, मेरा तो पेट बळा, के करूं? भाई, हाँ? ऊपरले दुखी सै, इब तू नू बता, यो तो चुप गुमसुम बैठ जा सै, न्यू कोन बेरा तन्ने देख के म्हारी आत्मा कितनी रोवे सै। ना नहावे, ना धोवे, ना रोटी खावे, ना चाह पीवे, ना बोले, बता। उदन का इन्हें कपड़े मांडण लाग रहा है। के हाल बना रख्या है इसने? चाल उसने देख तो ले, इब कितना गया सै। जाण ना कित बारी है बाबू, नून ना धक्के खा के फेर उल्टा आ जाएगा। खून पी लिया भाई। भाई, सोच तो है ही। तन्नै इब भी न्यू लाग्गै के बाबू खून पी लिया, उसके ऊपर के बीत रही होगी, वा तन्नै कोनी दिखदी? अरे वा तो दिक्खै सै, फिर क्यूकर भूल भी पड़ै इस बात की? कोनी भूल्या जांदा, न्यू लागै है। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे, छड़ के ना जा। जब तक सांसें चलेंगी, तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार। कल्ले मर जावांगे, छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे।